एगो गीत आप लोग के बीच में फिर प्रस्तुत करत बानी रउआ लोग के बहुत बहुत नमस्कार प्रणाम। अच्छा लगी तो आप लोग लाइक कमेंट और चैनल को सब्सक्राइब करिएगा। बहुत अपने लड़कपन का गीत है, तो याद आ गया तो मैं बोला कि दोस्तों के बीच में गीत छोड़ना चाहिए। त काहे क्रिया धरावेला हो, काहे क्रिया धरावेला तुआन की तरह, काहे क्रिया धरावेला तुआन की तरह। त काहे क्रिया धरावेला तुआन की तरह, तोह पुतरी में राखीला हो, तोह पुतरी में राखीला परान की तरह, तोह पुतरी में राखीला परान की तरह। तनि प्रेमवा के बतिया बतियवता हो बलम, तनि प्रेमवा के बतिया बतियवता हो बलम। तू त डांटी देला थाना के, तू त डांटी देला थाना के दीवान की तरह, काहे क्रिया धरावेला तुआन की तरह, काहे क्रिया धरावेला। बहुत बहुत धन्यवाद दोस्तों। जय श्री कृष्ण, जय श्री राधे राधे।